धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉ शोभा बच्चाव यांच्या संदर्भात मालेगाव येथील एका व्यक्तीने केलेल्या कॉलची एक ॲडिओ क्लिप व्हायरल झाली आहे या ऑडिओ क्लिपबाबत सोशल मीडियावर खासदार शोभा बच्चाव यांच्यावर विरोधकांकडून मोठ्या प्रमाणावर टीका केली जात आहे याबाबत शोभा बच्चा यांनी स्पष्टीकरण दिले असून संबंधित व्यक्तीने त्याची अडचण सांगण्यासाठी कॉल केल्यानंतर मी तो स्वीकारला मात्र त्याची कोणती अडचण आहे याबाबत वारंवार विचारणा करून देखील त्यांनी कुठलीही स्पष्टीकरण दिलेले नाही तसेच याबाबतची टीका ही कोणाकडून होत आहे आपणास माहीत असून मी त्यावर भाष्य करणार नाही असे सांगत खासदार शोभा बच्चाव यांनी या ऑडिओ क्लिपच्या विषयावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला बकरीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने काही गोवंश जनावरांवर कारवाई केली या कारवाईनंतर मालेगाव येथील एका कार्यकर्त्याने शोभा बच्चा कॉल केल्यानंतर संबंधित जनावर सोडवण्यासाठी सांगितले या संदर्भातील शोभा यांनी ऍडिओ क्लिप समाज माध्यमांवर चांगलीच व्हायरल झाली असून विरोधकांकडून मोठ्या प्रमाणावर टीका केली जात आहे हेलो हाँ बता भाई बात अस्सलाम वालेकुम हाँ सलाम हाँ ताई मैं मालेगांव से मंसूर कारपोरेटर का भाई बोल रहा हूँ हाँ नमस्ते मेरी अम्मी का इंतकाल हो गया गुजर गई है हेलो हाँ मेरी अम्मी गुजर गई क्या हुआ तुम मेरी माँ है बोलिए बोलिए हाँ ताई मैं ये बोल रहा था कि हमने तुम्हारे लिए इतनी कोशिश करके तुमको छह हल्के में से पांच हल्के में तुम हार गए थे मालेगाव में हम लोग बहुत मेहनत बहुत दुआ किए तुम्हारे वास्ते रोजा रख के जो जो करना था करे और तुमको जिता के लाए बराबर है ताई वो है ना एक करोड़ के ऊपर का माल है जानवर गार्डन मार्केट में वो गेम कर दिए आई मैं ताई नहीं बोलूंगा, बोलूंगा तुमको तो में, गेम करती वो लोग सब हाँ, पैसा ले लिए और मिले निकालने के टाइम मिले, वो मिलिट्री बढ़ा दिए ताई खुदा जो आते हमारी मदद करो हमने तुमको जिताया ना नहीं नहीं मैंने इस पे तुम भी मेरा फोन भी नहीं उड़ा रहे ताई नहीं क्या है ताई आ, देखो तुम मेरी माँ है ताई तुम मेरी माँ है तुम कुछ भी करो मेरे बहुत कसट का पैसा रहता ताई हम सूध ब्याज का नहीं करते मैंने एसपी साहब से भी बात की भारतीय साहब से भी बात की है अरे तो उधर के कौन लोग ताई कुछ भी करो तुम देखो हाँ, तुम तुम लोगों की ताई है तुम मेरी आई है मेरी है, मेरी आई आई को मारे साल हो गए तुम है बहुत मेहनत का पैसा है ताई करोड़ों रुपए का माल जमा कर लिए वो लोग <laughs> और हमारा इस्लाम धर्म का काम है ना गुना तोड़ी कर कौन से लोगों ने माल जमा किया वो मिलिट्री बैल्डी ना वहाँ कॉटन मार्केट में कॉटन मार्केट में नहीं कौन लोग है वो वो पुलिस अधिकारी अब तुम समझो ना था पुलिस अधिकारी पुलिस लोग है ना तुम बोल रहे एस पी से बात की है को कौन बुलाता? था एस पी से मैंने बात किया है क्या तो बोल रहा है मैं साहब जो है भारती हाँ क्या बोल रहे क्या बोल रहे हो उनको बोलता है बोलता हूँ ऐसा बोल वो हो अरे आई तो, मैं क्या बोल रहा आज दूसरा दिन चला गया कल चला जाएगा तो, तो कुर्बानी कैसे होगी हाँ, हाँ। कुर्बानी कैसे होंगी आई हाँ, हाँ। क्या माल है हाँ। आपका अरे जानवर है ना हमारे का मत बोलो जैसे तुम मेरी माँ है ना तुम मेरे को पहचानते नहीं सुनो सुनो मेरी पूरी बात सुनो तुम मेरी है, ले, क्या है क्या जानवर है आपके मेरी पूरी बात सुनो तुम मेरी माँ को पहचानते देखे तुम।, तुम मेरे को देखे नहीं ना हाँ बोलिए ना फिर भी क्या मैं तुमको माँ मानता तुम ना तुम तुमको माँ मान के मैं तुमसे बात कर रहा ना तो ऐसे ही मेरे भाइयों का माल है वो जानवर मिले मुसलमान भाई लोग का माल है वो ठीक है मैं फिर से भारती साहब से भाई हाँ मेरा फोन उठा लो रिस कर लो खुदा के वास्ते हमारा काम बना दो से... नहीं नहीं क्या है मैं भारती साहब से बात करती हूँ खुदा के वास्ते काम बनाओ देखो आ, आप हमारा पैसा आराम का नहीं रहता ताई नहीं मैं भारती साहब से बात है मेरी माँ है तू और तुमको कोई तकलीफ दिया मे को बुलाना मैकू बुलाना मैं पूरा जाऊंगा आई मैं, आई मैं बात करती हूँ तुम्हारा बेटा है मैं है तुम्हारा बेटा ये तुम्हारा बेटा तुमसे बात कर रहा मेरी माँ मार, मार गए गा ऐसा नहीं मैं <laughs> करती हूँ ना बात। मेरी माँ मार गए मुझे बात मेरे भाई मेरे भाई लोग मतदार संघाते जे कहीं मतदार है विविध जे का प्रश्न जे कहीं मगन जे कहीं समस्या फोन करता त्याच पद्धतीने हा देखील फोन आला आणि फोन आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की तुमचा प्रश्न काय आहे त्यांनी सांगितलं की बाबा ते काहीतरी कॉटन मार्केटमध्ये काही माल आलेला आहे आणि ते सोडवला जात नाही तर मी त्यांना म्हटलं की कसला माल आहे काय आहे मला तुम्ही पूर्ण माहिती द्या पण ती पण ते देत नव्हते आणि मग मी म्हटलं मी एस पी साहेबांशी बोलते तिथे जे काही पोलीस अधिकारी आहे त्यांच्याशी बोलते कारण काय प्रश्न आहे तोच न समजल्यामुळे मी सातत्याने विचारत होतो आणि त्या संदर्भामध्ये मी बोलले कारण काय असत की अनेक काही रुग्ण असतात काही ऍक्सिडेंट असतात असे पण फोन येतात आपल्याला ते फोन उगतात टीका नाही सोशल मीडियावरती जे काही टीका करणारे आहेत ते आपल्या सगळ्यांना माहितीये की कोण टीका करणारे तर मी त्याच्याबद्दल काही भाष्य करणार नाही परंतु मला तर लोकप्रतिनिधी या नात्याने जे जे काही जनतेचे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या संदर्भामध्ये मला म्हणजे संबंधित जे काही डिपार्टमेंट असेल म्हणजे ते कलेक्टर ऑफिस असेल पोलीस कमिशनर असेल महानगरपालिकेचे कमिशनर असेल जिल्हा परिषदेचे सीओ असतील तर त्यांनाच मला सांगावं लागेल कारण समोरून जर माहिती मिळत नसेल तर मी त्यांच्याकडूनच माहिती घेईल आणि त्या पद्धतीने जे काही नियमाप्रमाणे असेल त्याप्रमाणे कारवाई करायला सांगेल लोकनायक न्यूज़